तो जय जोहार संगवारी हो, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। अब्बड़ दिन बाद में ह लाइव आए हवं। लीलेश्वरी साहू कहात हे, हाय दीदी। हेलो बहिनी। विधि यादव कहात हे, हाय दीदी। हेलो बहिनी। आयुषी शर्मा कहात हे, हाय दीदी कहिके। तो हेलो बहिनी, कैसे हो कहात हे। बहुत बढ़िया, आप मन कैसने हवव? सुनीता कहात हे, hi, congratulations for baby girl. Thank you so much. अब्बड़ दिन लाइव आहूँ, लाइव आहूँ करके सोचत रहेंव, लेकिन नेट सिरा जावत रहिस, तेकर नाम से मैं आ नहीं पावत रहेंव। आयुष शर्मा कहात, बेबी क्या कर रही है? बेबी सोवत हे संगवारी हो। जानथव तो नानचुक बच्चा मन के दिन में सोवई अउ रात में जगई वाला काम चलथे। जागत हे बस। लीलेश्वरी साहू कहात हे, क्या कर रही हो? मैं खाना बने के इंतजार करत हूँ, ओकर पहली मोर भूख लगथे, त मैं है ना पंजरी बनाए रहेंव, ओकर ना हलवा खात हूँ। मतलब मैं नहीं बनाए रहेंव, मम्मी मन बनाए रहिस हे, ओकर हलवा खावत हूँ मैं हा। अभी चावल बन गे, मतलब तहान ठंडा होही ना, मतलब कि गैस सीटी खुलही, तहान खाहूँ मैं हा। सुनीता कहात, सी सेक्शन से बेबी हुआ है ना? हाँ, लेकिन एकर मैं अलग से वीडियो बनाहूँ सोचत रहेंव, सी सेक्शन है कि नॉर्मल डिलीवरी से, ऐसे में सब झन ला पता चल जी। बहुत झन मन पूछथे ना, अउ बहुत सारा वीडियो ना, तेकर नाम से ना मैं है ना बनाए नहीं हूँ, लेकिन जल्दी डालहूँ। आप मन काय काय करत हो संगवारी हो, कमेंट में बतावा। ठंडी है कि नहीं आप मन के साइड, ये ला भी बतावा। आज सोचे नहीं रहेंव फटाक से आप मन आ जाहू लाइव में करके, अब्बड़ दिन बाद है ना, अन्य एक दिन अब्बड़ दिन बाद आ रहेंव, कोई नहीं आ रहिस हे। अभी थोड़ा खाने में कंट्रोल करो, वरना पेट बहुत ज़्यादा बड़ा हो जाता है। मेरा बढ़ गया है। अच्छा, वैसे तो मैं खाना कम ही खात हूँ, मतलब कि जितना खात रहे हूँ ओकर से थोड़ा कम ही खात हूँ, लेकिन ओला बार बार करके खात हूँ वैसे। और बाकी भूख लगथे त कुछ न कुछ तो खाए चले लगथे, है ना। ओसा लड्डू ल तो आप मन जानत हो, वैसने ही पंजरी भी बनथे, तो ओकरे मैं हा हलवा खावत हूँ थोड़ा से। और पेट बढ़थे ना, डिलीवरी के बाद ना पट्टा लगाया जाथे, नहीं तो ना पेट ह फूल जाथे, चाहे नॉर्मल हो चाहे ऑपरेशन से, तब नहीं पेट ह फूले। योजना चंद्राकर कहात हाय करके, हाय। मायके में मजा आ रहा होगा। हो, मजा तो आवत हे, बहुत दिन बाद आए हूँ, मतलब कि अउ सब संगवारी मन भी, मतलब कि अभी आए, जेकर शादी हो गे, तेन मन भी वीडियो में आप मन ला देखे ले मिलही, मिलाहूँ जरूर से। तो सब संगवारी मन से भी मुलाकात हो गे, परिवार मन से मुलाकात हो गे, सब कोई मिले भी आवत हे बे, अच्छा लागत हे। जयश्री वर्मा कहात हाय श्रेया, हेलो दीदी। योजना चंद्राकर कहात हे, कितना भाई बहन हो जी? हमन ह एक भाई एक बहिनी हरन, भैया बड़े हरय, मैं छोटे हरव। देखो मीठी आवत हे। पेड़ में चढ़े रहिस हे अउ एती आवत हे, खावत देखत त मोला। अब एहा देखबे, एमा चढ़ जाही सोफा में। अरे देखो, अब मोर करा मांगही, मैं जेला खावत हँव तेला। ये दे ना मीठी, वो दे, सीधा वो जगह जाही प्लेट में। गंदी लड़की। ये दे, मैं तो नहीं जूठा करन दँव। चल उतर, नीचे में देहूँ, नीचे में देहूँ, चल। मोहरा आए हस का जी? हाँ, मोला आए हुए 10 दिन हो गया आज, 10-11 दिन हो गया आज। सोमकांत वर्मा कहात हे, आप कैसे हो? बढ़िया, मस्त हैं। गुड़िया रानी के का नाम हे? मैं ना व्लॉग बना के बताहूँ एकर नाम ला। ठीक है, थोड़ा सा इंतजार कर लो। बाकी आप मन ही जेन नाम बताए हो ना, वही में से एक ठोक नाम हेवय। वो नाम ला तो मैं पहली से सोचे रहे हूँ, बाकी कमेंट में भी आगे वो नाम है। नहीं, नहीं होए। तो संगवारी हो, जे नया हो चैनल में ना, तेन मन ह सब्सक्राइब कर दो चैनल ला, नहीं करे हो का। दिलमोहन कहात हे, हेलो, हेलो, जय जोहार। योजना चंद्राकर कहात हे, आपके पापा नहीं है का बहन? नहीं है बहनी। दिलमोहन कहात हे, लाइक भी करव, ओतका झन में एक लाइक बस मिले कहिके। तो सही में संगवारी हो, 13 झन अभी देखत हो, ओमा एक ही झन बस लाइक करे हो, तो सब झन जल्दी से लाइक कर दो वीडियो ला। अइसने लाइक करू ना, तब मैं है ना लाइव आवत रहिहूँ बीच बीच में। अब मैं लाइक नहीं करूँ तो नहीं आऊँ। योजना कहात हे, मोर तो माँ पापा दोनों नहीं है। जेकर माँ बाप नहीं है ना, वही समझ सकथे वो चीज ला। बहुत अकेला फील होथे। बेटू उठ गे लगत हे संगवारी हो। बेटू, क्या कर रही है? उठ गई, उठ गई, उठ गई। नीतू कहात हे, हाय दीदी। हेलो बहिनी। दिलमोहन कहात हे, मतलब कि मोला पूछत हे, अइसे लगथे कहाँ के हरव करके, मैं तिल्दा नेवरा से हूँ। नीतू दिलीप कहात हे, डेली यूज वाला साड़ी दिखाना दीदी। हाँ बहन, जरूर जरूर। अभी मैं तो मायके में आ गए हूँ, तो आप मन ला मस्त साड़ी के वीडियो देखे बर मिलही। मैं खुद ओला खोल खोल के दिखाहूँ। शायद ना साड़ी के वीडियो ना कल आ जाही। एकदम सुंदर, एकदम सुंदर कॉटन के साड़ी हरे, सीक्वेंस वाला कॉटन के साड़ी। वो शायद तक दो पीस बसे बे सीक्वेंस वाला है, इतना जबरदस्त, एकदम जबरदस्त। अभी तो मैं फिलहाल साड़ी नहीं पहना हूँ, तेकर नाम से नहीं रखत हूँ ओमा के एको ठो, लेकिन ना जो दोनों साड़ी है ना एकदम खाटी संगवारी हो। आप मन कल ना वीडियो के इंतजार जरूर कर, मैं ना, मैं हा हो सकी तो ओला दोपहर के 12 बजे डाल दूँ, नहीं ते ना शाम का ना 4-5 बजे आ जाही वो कल। तो जरूर से देखू, और जेला पसंद आही ना वो साड़ी जल्दी से बुक कर दो, 1000 के अंदर के ही हरे साड़ी हा। पूजा वर्मा कहात, हाय श्रेया, कैसी है? बहुत बढ़िया। योजना चंद्राकर कहात, मोर माँ हमर सब कुछ रिहिस, मोर माँ जस्ट 10 महीना होए रिहिस रिटायरमेंट होए। सही बोलत हव, माँ ऐसे हरे, जेन है ना, मतलब कि एक बार ना पापा रहे चाहे मत रहे, लेकिन ना माँ जरूर होना चाहिए। माँ माँ होथे, सही, माँ माँ होथे। लीलेश्वरी साहू कहात हे, आपके कितने भाई बहन हो? हमन दो झन हन जी, मोर भैया है और मैं हवा बस। अभी ओकर शादी नहीं होए। दिलमोहन कहात हे, कहाँ से आवा कहे हो तुला? तो मैं तो तिल्दा नेवरा से बोलत हूँ ना, छत्तीसगढ़ से। दिलमोहन कहात हे, मोर तो दोनों झने नहीं है। योजना कहात हे, हमन ला छोड़ के चल दिस, हमन तीनों बहन अनाथ हो गेन, मोर माँ खत्म होइस और जस्ट 10 दिन बाद मोर पापा के। तो कैसे एकदम से वैसने खतम हो गे, मतलब कि 10 दिन बाद। मैं बहुरूपिया, बहुरूपिया, बहुरूपिया। जय जोहार, जय जोहार। योजना चंद्राकर कहत, आप टीपू भैया ला पूछना हमर कहानी ला। हव, हव, आज मिले रहिस हेबे, बैंक गे रहेंव ना, तो रहिस हेबे, मैं पूछहूँ जरूर। रितु साहू कहत हे, आपके बेटी कैसे हे दी अउ भैया कहाँ हे? वो ह बहुत बढ़िया हे, मस्त हे। अउ भैया ह अभी गिस हेबे घर, आए रहिस हेबे। अब ओकरो काम वाम चालू हो गे ना, तो काम वाम साइड जाही वो। योजना कहत, मोर भाई मार डालिस मोर पापा ला, फिर हमन ला घर से निकाल दिस। एकदम कैसे कैसे रहिथे ना इंसान मन तको, मतलब कि जेन माँ बाप ओला जन्म दे हे, छोटे से लेकर बड़े करे हे, हर एक चीज में मतलब कि लइका ला आगे बढ़ाथे, है ना, ओला चोट लग जाथे त कितना बुरा लगथे, लेकिन वही लइका मन जब बड़े हो जाथे त ओकर कदर नहीं करय। एकदम इसने सब चीज ला सुनबे ना त एकदम दुख लगथे, एकदम मार दो ओला एक आध दू झापड़ ऐसे लाग जाथे। वैसने लइका ल देख के, काबर ना हमरे आसपास में ना वैसने ही होथे। ओकर ना मतलब कि चार पांच झन लइका हे ना, लेकिन ओकरे लइका मन ना अपन माँ पापा मन ऊपर हाथ उठा देथे, गला वला ल दबा देथे। तो अइसने सब चीज होथे। मतलब कि ना सब ला सोचना चाहिए कि माँ बाप हरय त प्यार से, इज्जत से रहन, ऐसे करके मारपीट के का जरूरत हे, नहीं। बाकी दिल मोहन कहत, मैं कहे तुहर लाइक बढ़ गे, तू नहीं बोलत रहा। हव, धन्यवाद लाइक बढ़वाए बर दिल मोहन। लोकेश साहू कहत, जय जोहार, जय जोहार। रितु साहू कहत हे, आज एकदम सुंदर दिखत हस दीदी। हव बहिनी, रेडी होए रहे हव, बाहर गे रहे तेकर नाम से। अउ दिल मोहन कहत हे कि मोहनी नीलेश कहत हे, तोर बेटी ह का करत हे रे? ओ ह अभी सोए, अभी खेलत हे ओ ह। हाँ, खेलत हे, सोए सोए खेलत हे। अभी उठिस ओ ह। दिल मोहन कहत हे, 4 से 6 महीना बाद लाइव में जुड़े हूँ। हाँ, मैं हूँ अब्बड़ दिन बाद आए हूँ लाइव। अशोक कहत हे, हाय, हेलो। दिल मोहन कहत, thanks, welcome. DK Verma कहत, राम राम, राम राम। योजना चंद्राकर कहत हे, मोर माँ पापा टीचर रहिस हे। मैं जरूर पूछहूँ टीपू भैया करा। रितु साहू कहत हे, का नाम रखे हस दी गुड़िया के? जल्दी बताहूँ, जल्दी जल्दी, तीन चार ठो व्लॉग के बाद बताहूँ, काबर के ना तीन चार ठो व्लॉग ऐसे जेन एकदम मेन हे, अभी जाना वाला जरूरी हे। फिर ना मैं नाम के रिवील ला करहूँ, अउ ना मैं अकेला नहीं करहूँ, मैं मायके आ गे हूँ ना, तो पति देव के साथ ही एकर नाम ला रिवील करहूँ, तेकर नाम से ना लेट भी हो गे, नहीं तो ना मैं जब अक्षर ला बताहूँ ओकर दूसरे दिन ही कर देतेंव। तो ना पति देव आही ओकर साथ में वीडियो बना के मैं ह आप मन से नाम ला रिवील करहूँ, काबर कि वो बहुत बड़े चीज हरे, है ना, नाम ह। दिल मोहन कहत, डेली लाइव आथे का? नहीं, मैं डेली नहीं आवा, मैं बहुत दिन बाद आया हूँ। रितु साहू कहत, आपके मायके कहाँ हे? मोर मायके हवय मोर ससुराल जगह। मतलब कि मोर ससुराल ह ना रायपुर जिला में पड़थे, अउ मोर मायके ह बलौदा बाजार जिला में पड़थे। लेकिन ये बलौदा बाजार के लास्ट छोर में मोर मायके हे, अउ ओती के रायपुर के लास्ट छोर में कुम्हारी हे। तो फिर 5 किलोमीटर के अंतर हे। ठीक है। अउ ना मतलब कि कुम्हारी अउ ना मोहरा है ना, मतलब कि एकदम बीच में है, मेन मेन जैसे जगह है ना तेकर, जैसे ना एती जाबे 15-17 किलोमीटर में खरोरा पड़ जाई, एती जाबे त तिल्दा पड़ जाई, वैसने 15-17 में है ना, एती जाबे सुहेला पड़ जाई 15-17 में, जेन सुहेला राजरानी के गांव है ना, ओ साइड है। काय गांव है ओकर गांव? टोनाटार, सुहेला के आसपास है वह, ओ साइड है। ओकर बाद ना संडी एती पड़ जाथे 15-17 किलोमीटर में, मतलब हमर मन के गांव ह बीच में है वह। आप मन खरोरा, संडी, तिल्दा, सुहेला में से कौन गांव जानत हो, बताओ कमेंट करके। योजना कहाथे, आपके बुआ के बहू रितु वर्मा दावन बोर्ड वाले करके पूछना टीपू भैया ला। आपके बुआ के बहू रितु वर्मा। हाँ, हाँ, जरूर। दावन बोर्ड में तो मोर बड़ी माँ के बेटी रहिथे, लता नाम है, वो है ना आंगनबाड़ी या फिर मितानिन में हेवय, आंगनबाड़ी में हेवय, आंगनबाड़ी में लता वर्मा। रितु साहू कहाथे, दी तोर फेस के पिंपल है का लगाए हस? तो ठीक है, तो संगवारी हो, मैं बता देना चाहता हूँ, ये पिंपल प्रेगनेंसी के रहिस हे और मैं कुछ भी नहीं लगाया हूँ, तो ठीक हो गए। देखो, वो तो अपने आप ठीक हो गए पिंपल है, कुछ नहीं लगाया हूँ। मोहिनी कहाथे, कोन कोन मिले बर आए रहिस हे सहेली में? अभी दीप्ति आए हेवय, अउ बाकी योगिता ह आहूँ केहे हेवय, अउ अनिता भी आने वाला हवय। आबे मोहिनी तहूँ मिले बर, अभी कहाँ हस ते? अउ गुंजा भी आ गे हे, नैन्सी आ गे हे, अउ ये प्रियंका आ गे हे। रितु कहाथे, मैं तिल्दा ला जानत हूँ। अच्छा, अभिच्चे गे रहे हो। तिल्दा नेवरा स्टेशन में एक बार ट्रेन चढ़े हो। अच्छा, तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो ना, तेन कर दो। अच्छा, रायपुर में है। कब आबे रे मोहरा? बेटू रो रही है, रोवत हे संगवारी हो। चलो, ये लाइव ला समाप्त करत हूँ, रोवत हे। बाय बाय। अभी आ रहे हैं, हाँ, कुछ दिन पहले। अच्छा, चलो संगवारी हो, अनु लव कहाथे, दी तोर प्रेगनेंसी कैसे कंसीव होइस हे? मोर प्रेगनेंसी ह नेचुरली कंसीव होइस हे, जेन अनएक्सपेक्टेड रहिस हे। हाँ, मैं जरूर बताऊँगा। दिल मोहन कहाथे, मैं कोरबा से हूँ। अच्छा, ठीक है संगवारी हो, मैं समाप्त करत हूँ। बिटिया रानी रोवत हे, बाय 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 बाय। एक झपड़ पड़ही ना तोला, चाबत हे मोला। ए देखो, ई जगह बैठ गया, मोर उंगली ला चाबत हे। अरे गंदी, हाय, एकदम चाब देथे संगवारी हो, ये हा उंगली ले चाब दी। चलो बाय संगवारी हो, बाय बाय।